खोसकी जी गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल में अवामी आवाज़ सदत सकाफ़ती तकरीब मुनक़िद कई वई। तकरीब में उस्तादनि शागिर्दनि होजमाल ते टेबलोज़ ऐं रक़्स पेश कंदे सॼे स्कूल में आयल महिमाननि खे झुमाए छॾियो। इन मौक़े ते उस्तादनि ऐं शागिर्दनि पारां इंसानी ज़ंजीर पिणु ठाही वई। स्कूल जे प्रिंसिपल ख़ालिद महमूद आरई जो चवणु हो त असीं 1 डिसंबर ते सकाफ़ती ॾियारो भरपूर नमूने सां मल्हाईंदासीं। प्रोग्राम जे आख़िर में शागिर्दनि उस्तादनि पारां होजमालो गीत ते रक़्स कयो वियो। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त असीं इन सकाफ़त खे दुनिया जे अंदरि रोशनास करायूं। अहिड़नि प्रोग्रामनि जे ज़रिए असीं इहो पैगाम वञे थो दुनिया जे अंदरि त हीअ धरती अमन वारनि माण्हुनि जी आहे, सूफ़ीन ऐं बुज़ुर्गनि जी आहे ऐं उन्हनि अमन प्यार मोहबत ऐं मज़हबी रवादारी जो दर्स ॾिनो आहे। इन पैगाम खे असांखे आम करणो आहे दुनिया जे अंदरि। साईं अॼोको जेको ॾींहुं आहे हिकु सिंध हिकु सकाफ़त, असां हिनखे पंहिंजे गवर्नमेंट बॉयज़ हायर सेकेंडरी स्कूल खोसकी शहर में ईद जे माना ईद करे असां मल्हायो आहे। हीअ असां सिंध आहियूं, सिंध में रहूं था, हीअ असांजो कल्चर आहे, असांजी तहज़ीब आहे, असांजो असासो आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk